रुपया इनाम सां नवाज़ियो। अली गुलाम पलारी, ज़ोरदार ताड़ी लगी वञे, ज़ोरदार ताड़ी लगी वञे अली गुलाम पलारी जी इन ज़र्फ़ खे ॾिसी जे मिली वही है सिर्फ इन माण्हू जे थ्रू जंहिंखे हिन वक़्तु अदा अब्बास वापारी 200 रुपया इनाम सां नवाज़ियो आहे ऐं 500 रुपया इनाम सां नवाज़ियो ऐं 500 रुपया अदा बशीर जो खे कल सदाम सिंधी रतन मां गाड़ो करे छॾियो आहे पर अॼु गुलाब बलोच पंहिंजी अॻी महिल पल्ला वठी चुको आहे। पोइ महिल जारी सारी ॾिसूं त केरु थो दसे ट्रैक्टर ऐं गुलाब बलोच जो मुक़ाबिलो खीरे खे इनाम ॾियो। वाह वाह होशियार ट्रैक्टर पहलवान सदाम सिंधी गुलाब मल्ह पोइ मुक़ाबिलो सख़्त हथ दरा थी विया मुर्स थदा थी विया। होशियार बलोच ताकतवर पहलवान कटावर पहलवान सदाम सिंधी कटो नंढो हिम्मत भरियो ज़ोरातो पहलवान गुलाब बलोच ट्रैक्टर खा का मछली गाल कोने भलो भलो बलोच वाकई तो के मञोसी अॻियां खानदानी पहलवान मूसे सिंधी जो पुट ट्रैक्टर पहलवान सदाम सिंधी अमा ॿिया वहीरो हलो न घणा मलाखड़े में होशियार सिंधी ऐं बलोच सिंध ऐं बलोचिस्तान जो मुक़ाबिलो लॻो पियो। होशियार सदाम ऐं वाह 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 पुट मल्लू बलोच बाक़ाइदे महिनत कंदो आहे। सुबुह मां सवेरे 6 लॻे उथी तेल महिनत अलाए छा हिन करे हिन जो जिस्म सॼो चीक मां वांगे वो थे चीक मां वांगे हाय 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 हमारा सदाम सिंधी सदाम सब तो मुल्क के माण्हू वेठा आहिनि सब जे शौक़ीन वेठा आहिनि कोदा अरे अबा सदाम सिंधी ईअं न कर बस कल मिस्किन खे रतन मां गाढ़ो करे छॾे इन के चए पिए मल्ह इन के चए पियो इंसाफ भलो भलो ताड़ी लगे सदाम सिंधी बारे में ताड़ी वाह वाह न त ही न छॾींदो 500 रुपया इनाम एडा उठे ओ बा 500 जा इनाम वाह गुलदार साहब वाह सदम उठे सदम अली गुलाब पलारी 500 रुपया इनाम ॾिनो महिरबानी सदाम सिंधी मले दे अदा गया परे जो ये परे जो मले छॾियो एक तक ज्यादा मलदे भजलो दे हाँ मलदे बाबा आप सीधी चढ़न लॻाई वाह भलुआ न बिल यो के खणी वने ओदा सदाम चढ़ल एकड़ो हुनदा बड़े सोल जी गाल नहीं केर वाड़े कल का उसी केर वड़े ही कोतो मन जेको आयो हुनदा केर न हट भाई सैयद ए सोनू खान चांडियो सबन शौकीन के मुझे अपील है ये बेहतरीन जोड़ी है इन दे इनाम लाजमी है बा गुलशेर मलाह मगे किरे दे इनाम नो तमाम थोड़ा तो हट भाई पहलवान सदाम ayaz शाह पहलवान सोनू चांडियो दोस्तों ये बेहतरीन जोड़ी है साईं तालीम याफ्ता पहलवान ayaz लखियाणी सख्त मुकाबला काका जोड़ करे छो वाह वाह ये मल्लन सो शौकीन के मुझे अपील है जोड़ी से बिल रखो भली जोड़ी है हथ बजे ayaz शाह सोनू सैयद ayaz शाह पहलवान सोनू चांडियो थोड़ा वहीरो ये मल्ल वेठा वहीरो तारो साले वहीरो सोना जल्दी अपने जाए दे सैयद करे हथ देड़ी ना कदो खुदा जो कसम जगह पया दिया उनका बराबर बिछो या तो अपने जाए दे हथ लगन साईं अड़ी करे ही कोन मुके अड़ी ये जाती खबर न करे बिछो थोड़ा कदो साईं न कदो जड़ पिया जंगल रंग आया धड़ धड़ी अचन लदे वेन गडे भर में भिताणी वाह वाह मुंगड़ी ये मजलिस मारोड़न जी पहलवान सोनू सैयद ayaz शाह यार का पैसे में बड़ो जोर है वीर सर सख्त मुकाबला आज आखिरी फाइनल वाला मुकाबला मरूम जंगली मलाजी वसी आज फाइनल मुकाबला यार का पैसे में बड़ो जोर है
सख्त मुकाबलो अज आखिरी फाइनल वाला मुकाबलो मरूम जंगली मलाह जी वसी अज फाइनल मुकाबला वरी बारे महीने या नसीब वाह खीरा पुट्टा वाह तो फुटा के भनी छो सख्त मुकाबलो आलमानी बिठो अञा स्पेल में हथ बजिया भाई जोरावर पहलवान पहलवान हेडा सोनू चांडियो जिलो सिजावल जिलो ठट्टो ना भाई वो छोटी ना सुनो दियो मल थे बिल्ला ने जोड़ के 1500 वाह सख्त जातो चांडियो 500 रुपया माछी खान चांडिया 500 अब्बास व्यापारी जा लगे ताड़ी को वो ताड़ी लगे वाह वाह भाई जोरावर पहलवान भाई सोना बेज सख्त मुकाबला सैयद अयाज शाह देखो न जिले जो नौसर चुंडेल पढ़े लिखे तालीम याफ्ता है मुकाबला वो करे सोने खान चांडेला मल्ल कोंते वीडियो जोरी चांडे पढ़ान ना काउंट जो वे मल्ल क्या देखा चांडा हाँ सख्त जातो सही छड़ा अंदर खाली कर मथा सख्त जातो छड़ा अंदर बिना बारी के बाद दांत है वाह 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 सैयद लगे तारीफ वाह सैयद बादशाह अली जे औलाद के जेको भाई घट पारू ते पली ते जो तू परवर पट खफो सैयद के दिल खोले नाम दियो वाह साईं अयाज शाह हेलो इनाम दे सैयद लगे कदर करो साईं अयाज आयो अयाज आगे इनाम दो हेला मुझो भा मीर खान लट्टू मलाखड़े मौजूद है अज बाक़ायदा नमाज में हिते थींदी केर बि वञे न मल्ल मल्ल अलीअ जी रांदि अली असांखे सिंधी क़ौम खे बेच में ॾिनी आहे अहिड़ी रांदि पूरी दुनिया में न आहे होशियार खीरो हीरो ऐं मलाह फिदा जिलो ठट्टो ऐं जिलो जामशोरो ज़िलनि जा मुक़ाबिला बाक़ायदे ॿई डिवीज़न में इनामूं हासिल करे चुका आहिनि चांदीअ जा कप खणी चुका आहिनि सिंध गेम में वाहिद खीरो ऐं फिदा मलाह मल पोइ मुक़ाबिलो सख़्त ज़बरदस्त अनमोल मुक़ाबिलो वलो मुक़ाबिलो इंटरनेशनल मुक़ाबिलो वाह खीरो ऐं मलाह हिक ॿिनि खे तके रहिया आहिनि ॾिसो त केरु थो दसे केरु थो मारे मल्लनि बिना मेलो कहिड़ो बबर बिना यार बेलो कहिड़ो दये ऐं 900 खुटी आहे 5000 पंजतनी हुअणु खपनि सेठ गुलाम सर महिमान हिन वक़्तु पहुतो आहे असांजे हिन शाह हकीक बाबा जे मलाकड़े में संदसि थोरा महिरबानियूं अयाज शाह के नाम जो सुने सैयद साईं अयाज शाह के जे बाक़ायदे चांदीअ खे जहिड़ी ॻाल्हि होशियार खीरा खीरो सख़्त मुक़ाबिलो सख़्त चातो खीरे जो गोॾे में मलाह छॾायो वरी वारो कयो वाह मलाह वाह होशियार वाहिद खीरो छपे मेले जो हीरो मल्ल पोइ मुक़ाबिलो सख़्त दिलचस्प मुक़ाबिलो पुठा पासा जाथा वारा मिलणू इहे चइबी मल्ल होशियार आबास जो पहलवान खीरो यार सीधी रही पोइ वञे कल्ह खां वठी थो अचे ॿिया वैरो बाबा बल ॾिसण ॾियो वैरो नंढा वॾा गुलाब गुलाब वैरो माण्हू मलू ॾिसनि माण्हू कमकार छॾे मलून लाइ था अचनि होशियार मलाह
होशियार मला मथे अल्लाह हेठ लुगो इते पाए में बीठा मला होशियार पर खीरो इंटरनेशनल पहलवान वाइज बस खीरो छठे जिले जो हीरो मल पोया मुकाबलो सख्त दिलचस्प मुकाबलो अनमोल मुकाबलो हथ डरा थिया मुर्स थदा थिया लिया मौजूदन बिल पप्पू कली पे वटे जेको खणंदो पप्पू कली पे आता बिल खणंदो होशियार खीरो मला बाबा वहीरो खीरे के नाम जो मलाखरो केर ना भजे हवाए कसम मुर्शिद जो जेको खुदा के मने फिदा मला के खपे अची इनाम वठे मां कहते भी मल्ले जो हवाले इनाम हक मलती न बंदी है न नौकरी है न मजदूरी है सेठ आबाद मिलिया हाय बल्लू गया बल्लू के बाग से कदा 600 रुपए बिल तो मोट हां होशियार सुना अब बे तोड़ो को मलुड़े पट्टा जो वेद बाबा आप बशीर आएगा हेलो बैरो अदा मल्ल करो अदा भैया हथ भजिया पहलवान गुल दस्तो खashkeli पहलवान इनाम दिया ayaz शाह के पहलवान imtyaz लखियानी भली जोड़ी ये मलो क्यूप 300 जेके कौमू उन मलाखड़े में मौजूद सबिन के भलीकार साफ़ी मोस्ट वेलकम मलान जे तरफा हाँ मंगरार पट्टे जो सख्त मुकाबलो सख्त मुकाबला मलाखड़े जो खबरूं हूंदियूं हिलाल पाकिस्तान कावश में गुजे में शहर जो मलाखड़ो थी रहियो लगे ताड़ी हिकिड़ो दफ़ो भाई नौजवान भाई सोना पहलवान अब हाँ बिल्कुल बे नंबर जो बिल थे ही इन जो तो हाँ ये बड़ी वीडियो कोने दा भाई का गाल कोने पर बिल ट्रैक्टर खणंदो अजी अब ट्रैक्टर ट्रेलर को विड़ी पाओ होशियार अब वे नंदड़ा वे अब होशियार गुलदस्तो मangrar लखियानी होशियार खबरदार हाय गुलदस्तावा बोले तवड़ा तो मुखे खर्ची दियो सेठ आबाद अली गुलाम पालारी हेलो साईं बाबा हले हाँ शौक में वेड़ो बिल तोजो कानून में बिल तोजो हक तोजो तो थे टे ॾींहं खां वठी लड़ो बिल्ली हो तो वो बस वाहिद खीरो अचे मैदान में मुकाबलो ॾेखारे हिनखे कॾहिं मल था अचनि नसीब सां वाह वाह सिद्धू मला तमाम सभई हलिया वेंदो असां बि हलिया वेंदासीं वरी हयाती हूंदी त आईंदी हिन मैदान में असांखे ॾिसंदव तव्हांखे बि ॾिसंदासीं ॻाल्हि इहा ई आहे वाहिद खीरे अलमारी पे 1500 रुपया इनाम सुणे सैयद तैलीम याफ्ता पहलवान साईं ayaz शाह सोने खान चांदीअ ते पंहिंजे माइट जो बिल रखल सोने खान चांदीअ ते 500 होशियार सोना चांदिया सोनू सैयद ayaz अली शाह मल पोइ मुकाबलो सख्त जबरदस्त वाज मुकाबलो दिलचस्प मुकाबलो भलो मुकाबलो सैयद चांदिया जो मुकाबलो साईं सोचे पे तो केड़ो दा करया
साईं सोचे पे तो केड़ो ता करया सोनू तकियो बीठो तो साईं छा तो करे सोना सी लगो पियो गुराए विड़ी पो अब अल गुलदस्ता बोलो बोलो चार आलमारी जिलो नौशर पेरल जिलो छठो जबरदस्त मुकाबलो वाह मुकाबलो इंटरनेशनल जोड़ी बाबा बिया वहीरो रेडियो अबा इनाम वठ रेडियो चीजा बाकायदे पहलवान जादो नजर जोड़ाईदा हे पहलवान आवाज नजर ईंदा खीरो ऐं आलमारी मल्ल कोई मल्ल की मुकाबलो सख्त हेलो हेलो सोनगी मल्ह कराओ हेलो बाबा मलर दो बाबा वाह रे वाह अलमारी वाह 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 भलो अलमारी भलो इनाम दे अलमारी के कदर करो अलमारी जो कसम खुदा 15वीं सदी में सैयद ही कुरान बतान अगे हाँ सजो पिछे लाए हवा अगे वेठो अज मुसलमान थी होस अज कलमो पढ़ियो होशियार थी सैयद आई चांडियो भाई कादे भाई जिद में मुकाबलो आ या मल जे न ॾिठी ते कुछ न ॾिठो हाय रे लग मला तो मला कोमता में न मुड़ी पिछे ले काबू साबू सोना और सोना आ चांडियो वो सोना मतलब आवाम इंतजार में बिठिए फिरी को अलमानी के नाम लो चंदा मतलब तो साईं के तू ठिप बोले विदा सा पाणे खणी विदा दे बाकी तू बैठा आए तो लूलर घूमी विदी दोस्तों आज जे मलाखड़े में भाऊ सेठ असांखे 5,000 बिल रखिया नी ला ताड़ी वजायो कसम तो मुर्शिद ताड़ी लगे मेहमान के इज्जत नी दो अल्लाह पाक तवा के भी इज्जत नी दो सख्त मुकाबला साईं जो चांडिया जो आलमाड़िया के भी नाम लियो हूं मेहमान चांडिया जाठवा साईं बच्चे को बड़ी साईं उठी गया उछार चांडिया उछार साईं सख्त मुकाबला हुआ सभी जो नजर उतार मैंने तारी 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 उन मल्ल ॾिसी पोइ वञो कसम तो इन दरगाह जो जे दरगाह ते ड्यूटी भरण आया हो आखिरी मल वरी जी चेरन जा मेला वेही सब वेही सब वेही तू हेॾे तोखे सब इनाम दा हेॾे सेठ के चवां तो हेॾे तू सब इनाम दा तू विड़ियो ही भलो अलामरी तू तो करे पराऊ बंद अरे सोना हेॾा हेॾा इनाम सभिनी खां वठ मगर दो साईं जल्दी फिर आ ताड़ी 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 सही इनाम दियो सदाम सीधी गुलदस्ते जो बिल से मुकाबलो थींदो बिल्कुल हाँ बिल्कुल बिल से विड़े तो वाहिद खीरो आलमारी मल पोई मुकाबलो सख्त खीरा अबा वहीरो बाबा वहीरो अबा वहीरो
यार मल्ह ही मलाखड़ो था खराब कर बस सब ही मल्ह बीठा था विचन बस चाचा जानू मीर खोरो 500 रुपया सेठ आबास जा 1000 रुपया इनाम होशियार मुगाजी 500 इनाम दे माची का चांदियारा साईं जल्दी इनाम दे 500 मुगाजी दे वाह हाँ वाह बस लगे ताड़ी वाह खीरा वाह खीरे जो नाम नाज़रीन असांजे पीर हसन सोलंगी गुज्जे में मलाखड़ो शाह हकीक बाबा जो ये असांजो भाई अली गुलाम पालारी साहब जैं असांखे लखों इज़्ज़त ॾिनियूं ऐं लखों महिमान खे इनाम ॾिनई ऐं मीर हसन सोलंगी ख़ुशूसी इनाम ॾिनऊं बा आबाद जोखियो ऐं बा बशीर जोखियो साहब ऐं अली गुलाम पालारी वॾी महिरबानी